जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन ला मोर निक्की निषाद यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं कसडोल आए हूँ। कसडोल म एक ठो ऐसे फिल्म के शूट चलत हे, जेमा अमलेश भैया हे और डायरेक्टर हे सतीश जैन। तो बस वही ला मैं देखे आए हूँ। तो आप मन ला जो शूट चलत ना, ओला आप मन ला मैं दिखात हूँ, देखा। और अमलेश भैया ला तो आप मन जानते हो, सीजी स्टार हे, कॉमेडी किंग हे। ऐसे लइका पिचका और सियान से लेके ऐसे कोई नहीं होही जेमन जानत नहीं होही। ओकर वीडियो म मिलियन मिलियन म व्यू आथे। तो आप मन ला मैं शूट ला दिखात हूँ, देखा संगवारी हो। ये देखा संगवारी, लकड़ी के टंगिया हे। बोला जाए तो जो फिल्म म दिखाथे ना, जैसे हीरो मन मारथे, टंगिया उंगिया पकड़े रहिथे, हंसिया पकड़े रहिथे, ओमा मारथे, तो वो सब नकली रहिथे। और ये देखा, ये जो दिखत अभी ना वीडियो में आप मन ला, वो सभी माने अभी ये कलर नहीं होहे। देखा, अभी कलर होही ना, तो आप मन ला एकदम रियल लगही, एकदम हंसिया ही जैसे लगही। देखा, अभी कलर नहीं होही तो कैसे दिखत हे। तो ये सब जो दिखाथे ना, वो बस ऐसी दिखावा के लिए दिखाथे, ताकि पब्लिक मन ला ऐसे रियल म मारत हे ऐसे लगे, ऐसे बोल के दिखाथे ये सब, पर वो सब नकली रहिथे ना। ये जगह देखा संगवारी हो, पूरा पब्लिक मन हे। ये देखा, ये जगह जो मेकअप तैयार होत ना, ये अमलेश नागेश हे। फुग्गू खड़ा करना। अपने अपने मार्क में तीनों। तो संगवारी हो, अमलेश भैया करा मिल के बहुत अच्छा लगिस हे और शूट बहुत अच्छा चलत हे। तो देखा, ये जगह अमलेश भैया हे और बहुत झिन हे। तो संगवारी हो, आप मन हमन मिलत हे नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबको बोलो बाय बाय और चैनल सब्सक्राइब कर लो भाई। हाँ, लाइक, सब्सक्राइब, घंटी दबा।